तोर ही बुता बस बाचे हे। तुम्हर मन बर लाव, मेहनत करत हों कहिके। गई गेट वाला। चलो तुमन जाओ, पहली चुपचाप जाओ। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के गुरु माँ। गुरु महाराज आगे। तो संगवारी हो, गुरु माँ मन ना हमर हर वीडियो देखथे। अउ फुल सपोर्ट है। Full support. मेरे सबसे प्यारी बेस्ट ब्लॉगर। ब्लॉगर नहीं, मैं बिटिया नहीं है। तो संगवारी हो, इहाँ ना बहुत ज्यादा खातिरदारी होवत हे, देख सकते हो। चाय पी डरेन, मिठाई खा डरेन, सेव खा डरेन। अब यहाँ दे कुरकुरे, चिप्स वगैरह ला के दे। आस्था है, बहुत ज्यादा खातिरदारी करत हे। अउ संगवारी हो, इतना मस्त बाहर में इतना बड़े आंगन है ना, देखो, काश मोर घर रहतिस ना, मैं रोज एक से एक रील बनाते हों। पूरा बंटवारा चलत हे, यहाँ देख सकते हो, यहाँ एक बोरी, दो बोरी। अब कहाँ गए? एतिक बोरी हरे, वहाँ दे। डिस्पोजल तक के बंटवारा हो संगवारी हो। ले तो जय जोहार कह दे माँ, जय जोहार कह ना हो। जय जोहार। हाँ। खुश हो गए, खुश हो गए माँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नवा ब्लॉग में। कल के जंवारा वाला वीडियो आप मन देखे हो, कैसे लगिस बताहू। अउ आज दूसरा दिन जंवारा के सब्बो झने देखो, हमर दीदी मन, भांची मन, सब्बो झन बैठे हे। अउ आधा झन घर जाए के तैयारी में, लेकिन घर जान नहीं देने मन ला। हैं? खाना? खाना जाथन खाबो। त कैसे ते आज भी उपास हो, कैसे दिखा? त के बजे? अभी नहा त अभी खाबे तब थोड़ा चेहरा ठीक लगे। आज 12:30 बज गए हैं। चल जा जल्दी खाना खा, मैं खा के आत हों, ठीक है? हैं? चल संगवारी हो, तुमन का करत हो? ए मुन्नी, का करत हो? सिंगार छाटत हो? अच्छा, चढ़े रिश्ते वाला होने का? ओए, एक कतना कन छाटे? वो बंटवारा करा सब ननद डेढ़ सास मन ला। छोटे से जो काकरो में जाथे का? काकरो में जा, सब छोटे से मोर में आके दे सब। संगवारी हो, अब्बड़ से सगा मन बिदा ले डरिस अउ चल दिस, अउ पूरा घर खाली खाली हो गए। देखो, है ना? चाय बनाओ का? माहौल दे रहे तो का? अउ ये दे, अउ जाए के तैयारी सगा मन के। वो कौन गाँव के सगा हरो तुमन? हमन सारखी। त कब खन जावत हो? तो कैसे करबो गा? रुकते हो का? ठंडा हो गया, कब कब 12 तारीख के ठंडा होही, अभी कहाँ ठंडा होय? 12 तारीख। संगवारी हो, धीरे धीरे करके सबो झन जावत हे। चल, बिदा दे का। माँ के मुस्कुराई तो देख, समझ नहीं आ रहा काबर मुस्कुरा। काकी, चलो, जात हन। संगवारी हो, एमन ना भारी मेहनत करत हे, एती ओती सामान डोहारत हे। देखो सबो झन ह, एकर सेती ना मैं एकर मन बर यहाँ ठंडा लाए हूँ, अउ एमन ला पिलात हूँ, ये सब काम करत हे मन ह। चलो मैं एमन ला ठंडा पिलात हूँ फिर। पीबे हो? ते पीबे? तब नहीं पीबो का? नहीं। ये बात तो। का पता? काला धर का? लेना, मैं मनियारी वाला घर पूछता हूँ। एकर मन गनी होई त एकर घर जीतो कर। कुकर लगी रहा नाम तो गाँव। सरपंच घर। समाज बर दू ठन बाल्टी खंगत हो। सीधा। एक ठे गोल वाले बस नहीं मिले, कोनो खोजहू। लेना, मैं मनियारी वाला घर तोर जरूरत ले। तोर हूँ ले। नहीं? का हो गया? तोर ही बुता बस बाचे हे। तुम्हर मन बर लाव, मेहनत करत हों कहिके। चलो, हम काम कर का महाराज घर जाबो, सब कोई बैठ के आहू। चलो, हम मोला भी बोलिस, मोला नहीं बोला तो काली आना दोनों झन। हाँ, चलो, चलो। चलो, चलो। अब देवत जाना का? अब देवत जा। ये ला हमार, वो ला हमार पहले। हो गए तो बैठ के पी तन हेरबे। नहीं, आवत हे। संगवारी हो, अभी हमन जात हन गुरु महाराज के यहाँ, मतलब जो महाराज जो 9 दिन ले हमर यहाँ पूजा करिस हे संगवारी हो, सुबह शाम आरती पूजा अउ हवन विसर्जन हर चीज में, वो हमर गुरु महाराज भी हरे। तो हमन अभी जात हन ओखर घर। एरे ये सब सामान लेके, साड़ी वाड़ी, दाल चावल, धोती, नारियल वगैरह, अउ जो चढ़ोतरी में जो भी सामान चढ़े रहिस हे, पैसा चढ़े रहिस हे, सब चीज ला ओकर घर छोड़े बर जात हन। एरे हमन जात हन सबो झन। तो चलो आप मन ला भी लेके चलथन अउ दिखाथन। कहाँ जात हो संगवारी हो? तुमन कहाँ जात हो? गुरु महाराज। मोर गुरु महादेव, मोर गुरु महादेव। कहाँ जात हस भांची? ऐ संगवारी हो, गुरु महाराज घर जात हों, त महू जात हों, मतलब एकर मन के साथ। मोला बुलाए रहिस हे, खास बोले रहिस हे आना, अपने पत्नी के ले आना, अइसे कि बोले रहिस हे। सच में मजाक नहीं करत हों, कालीचे बोलिस हे, दोनों झन आना अइसे कि। वाला गई गेट वाला, चलो तुमन जाओ, पहली चुपचाप जाओ। हाँ, करहा भुकथे। है? हवय धुन? हवय ना? अरे कहाँ? रुक तो, एक ठो फोटो। संगवारी हे गुरु माँ। तो संगवारी, ये हरे हमर मन के गुरु माँ। संगवारी, यहाँ कछुआ हे, वहाँ तीन ठन हे संगवारी, बड़े बड़े, दू ठन बड़े हे, एक ठन छोटे हे। करण भैया पैसे कहाँ हे? गरम हे, उहें रखे हो। अब नैना में तो मोबाइल के लिए एदे, ये दबा चल रहा है। ए ले आ। हाँ। ये तरफ आते हैं, लाइट तरफ। का करत हो? पलटावत का? ले, ले देखो जब तक तुम। संगवारी हो, देख सकते हो, गुरु महाराज आ गए। आओ। संगवारी हो, देखो, मस्त चाय नाश्ता दे हे हमन ला। लो ना, आप भी लो ना। संगवारी हो, इहाँ ना बहुत ज्यादा खातिरदारी होवत हे, देख सकते हो। चाय पी डरेन, मिठाई खा डरेन, सेव खा डरेन। अब यहाँ दे कुरकुरे, चिप्स वगैरह ला के दे। आस्था हे, बहुत ज्यादा खातिरदारी करत हे। ये देख, चिप्स, गुजिया, काय का ला हे। ठीक है, तहूँ कुरकुरे खा ले। त चलो संगवारी हो, अब हमन बड़ देर के आए रहेन, जो मकसद से आए रहेन वो मकसद पूरा हो गे। अउ अब जात हन, बिदा लेबो। गुरु माँ हा पूरा घर के अपन टूर करवात हे हमन ला, होम टूर करवावत हे। ये किचन हे कहात हे। ये दे, गुरु महाराज का। हैं? गुरु महाराज का। हाँ, ये दे तो बतात होगा कि होम टूर करवात हे गुरु माँ हा करके। ये किचन हरे संगवारी हो, हॉल में हमन बैठे रहेन, देखो यहाँ पे। और ये आस्था के कमरा भी आप मन ला दिखात हन संगवारी हो। ये देखो, मस्त है, फैला है, कोई बात नहीं, बाकी मस्त है, नहीं फैला। अब बाबू का नाम बता ना, इसका संस्कार। और मेरा आस्था शर्मा। ठीक, वैसे हम लोग पांडे लिखते हैं। इसको नहीं देखा था मैं, हाँ, ये मेरा छोटा भाई है। क्योंकि वहाँ मौका ही नहीं मिले इसने कभी। अउ संगवारी हो, हमर गुरु महाराज जी हरे बैठे, देखो। अउ ये एक ठन रूम ये है, गुरु जी के रूम हरे संगवारी हो, जो कि बहुत मस्त है, एक नंबर। अउ ये हॉल है। अउ संगवारी हो, इतना मस्त बाहर में इतना बड़े आंगन है ना, देखो, काश मोर घर रहतिस ना, मैं रोज एक से एक रील बनातेंव। अउ ये बाजू में भी जगह है। और ये ये हॉल है। हॉल है एक। हाँ, ये गेस्ट रूम बोल सकते हैं, है ना? मस्त है। जैसे मेहमान वेहमान कोई आही ना संगवारी हो, तो हमन बैठ सकते हैं, एक नंबर। हाँ, हमन आबो ना अब कभी तो यहीं बैठबो। हाँ, यही रूम है इनका। ये बेल संगवारी हो, देखो बेल हमन ना खरीद के खाथन, 50 रुपया के दो मिलथे। चले जाया करो, यहाँ तो गिरते रहता है। 50 नहीं, 50 रुपये या 50 के दो बोलिस ना, 100 के तीन, 100 के तीन। बेल को खरीद के खाते हैं, बताओ, बताओ। 100 रुपये के तीन, 100 रुपये के तीन बेल। शास्त्री बाजार, ओ दिन लेके गे हंव शास्त्री बाजार से मैं। हाँ, अतकी बड़ बड़ ना, 50 रुपये के दू ठन दिस हे। अरे, हमर घर फोकट मिले के नहीं जावे तो 8-10 ठन। आओ, जाहूँ कल, कल जा, कल आहूँ, कल आहूँ। ठीक है, याद दिलाबे गीता, ओए, याद दिलाबे, बेल लेके जाबो। हाँ। बेल पत्ती होई, बेल पत्ती, बेल फल होई, बेल फल। हमर घर तो इसने रोज गिरत फेंकावत रहे, रोज, रोज गिरथे हमर यहाँ। हमर गाड़ी पूरा कांच टूट के चार ठो, कुर्सी टूट के तीन ठो, पूरा। कोई चीज घर में नहीं रहना चाहिए। हर एक चीज अरे आदित्य मेरे सामने गिर गया, ये ले। बहुत खतरा है, लेकिन पता है ये का पॉप गिरथे। यहाँ ऐसा है कि गिरता है लेकिन लगता नहीं है, बिल्कुल किसी को भी नहीं लगता। एक बार लगा था किसी को, वो पाप की होगी इसलिए, लेकिन हाँ, अभी भी किसी को नहीं लगता, सामने में खड़े रहोगे तो भी नहीं लगता। हाँ। आत रहिस कि नहीं आत रहिस? आत रहिस ना? कैमरा पे के पकड़े के प्रैक्टिस हो गई है ना। अब आया करो, पता है, घूमने मस्त। अब तो आप जान गए। हाँ। संगवारी हो, हमन निकलने वाला रहेन, अउ निकले के बेरे देखो, हमर चाचा भी आ गे। अउ जीजा तको आहे, बड़े वाले जीजा, तरीघाट वाले। काका, तोर वीडियो भारी वायरल हो गे, लेकिन देखे नहीं? पहली बार जा रहा हूँ, साहू लेकर गए थे। तो संगवारी हो, गुरु माँ मन ना हमर हर वीडियो ल देखथे। अउ ज्यादा पसंद करिस। हाँ, नोटिफिकेशन आता है ना, बराबर। फुल सपोर्ट है। Full support. मेरे सबसे प्यारी बेस्ट ब्लॉगर। ब्लॉगर नहीं, मैं बिटिया ना है। भैया, भैया भी, भैया भी। हाँ, भैया भी। लेकिन मैं आप लोगों का नोटिफिकेशन आता है बराबर देखूंगी, क्योंकि आज का बस नहीं देखी, क्योंकि आज मैं सो गई थी, इसलिए मैं भाभी का मतलब देख के पता है एकदम से अच्छा लगता है मुझे वीडियो, मतलब बहुत पसंद आता है मुझे। चलो, चलो, धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया इतना, भैया का भी बहुत अच्छा है इतना सपोर्ट और प्यार देने के लिए आप लोग को। आप लोग का आशीर्वाद, प्यार ऐसे ही बने रहे बस, और कुछ नहीं चाहिए हमको। धन्यवाद। हाँ, जब तक आप मन के आशीर्वाद नहीं, तब तक हमन आगे नहीं बढ़ पाए। आप मन आशीर्वाद देना तो इसी आगे बढ़े हमन। हमारे आशीर्वाद है, आगे जाके जिंदगी में तरक्की हो। तरक्की करो। बाय। चल संगवारी हो, हमन जात हन। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, हमन गुरु महाराज घर गए रहन, ओकर बाद आके हमन खाना वाना खा डले हन। अउ अभी हमर जो चढ़ौतरी में जो साड़ी वगैरह अउ जो शर्ट पैंट वगैरह आए रहिस ना, तेला चार हिस्सा में बंटवारा होवत देख सकत हो। ये दे, एक हिस्सा, दो हिस्सा, भाई तीन हिस्सा, अउ चौथा हिस्सा कहाँ गए? कहाँ गए? ये दे, ये दे। बैठे एती हस, लेकिन तोर हिस्सा ओती जावत ना। हाँ, अब मोर जीजा बर ये दे शेरवानी लेना है, बारात में जाना है। त कब लेबे? डेट दे, वो तारीख दे, वो सब ली। ए चौथिया जाबो, बातचीत कर लेबो गा। ये दे, सुते अभी। मम्मी है, लइका पावत है। जब तक के वेट कर अभी। ये चालू कर दो मम्मी। वीडियो शेरवानी तो वीडियो रखो बोल। रहा है थी बंटवारा होत अभी ते। दादा, यहाँ काय हदी हदी करत हे। हाँ दादा, ए रोको तो गाड़ी हाथ से करत गा, धीरे धीरे चलाना उसके। त संगवारी हो, तुमन का देखत हो? संगवारी हो। नहीं, सही है। पूरा बंटवारा चलत हे, यहाँ देख सकते हो, यहाँ एक बोरी, दो बोरी। अब कहाँ गए? एतिक बोरी हरे, वहाँ दे। डिस्पोजल तक के बंटवारा हो संगवारी हो। का बांटत हस? दार बांटत हस, त बैगा का फूकत हस, एक एक कन। त संगवारी हो, एती अभी बंटवारा चलते हे, देख सकते हो। त संगवारी हो, ते सूत ना यार संगवारी, एकर जगह बताओ यार, ये सुते बर। मोला सुता का संगवारी हो। बाथरूम वाथरूम में बिछाए कर। मोर टट्टी जगह संगवारी हो। टोटल हिसाब किताब हो गए, बंटवारा वटवारा हो गए सामान वामान के। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक बर जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। आप मन हमर सब्बो जंवारा वाला ब्लॉग ला बहुत ज्यादा मया दुलार दे हो, अच्छा खासा व्यू आइसे, अच्छा खासा मस्त आप मन देखे हो, पसंद करे हो, तेकर बर धन्यवाद बहुत बहुत। अउ अइसने आप मन ह पसंद करते रहो अउ सपोर्ट करते रहो, हमन नवा नवा वीडियो आप मन बर लाते रहबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ले तो जय जोहार कह दे माँ, जय जोहार कह ना हो। जय जोहार। हाँ। खुश हो गए, खुश हो गए माँ।